आखिर इसा के हुया जो सासू भी, नणद भी, ससुर के साथ भी इतना बुरा व्यवहार करके उस बहू चैन पा जाएगी, सुख पा जाएगी? कभी नहीं पाओगी। उस बुजुर्ग माँ बाप के, उस बेचारी छोटी सी कन्या के साथ इतना बुरा अत्याचार करके, और तू सुख नहीं पाओगी बेटी। राम राम भाई, सब ने मेरी यूट्यूब फैमिली हाथ जोड़ के। सब ठीक ठाक होंगे भाई, हम भी ठीक हैं। तो भाई, आज की यो वीडियो ऐसी है, इस वीडियो ने देखोगे सबके रोंगटे खड़े हो जाएंगे भाई। भाई, एक गरीब परिवार था और उस गरीब परिवार में भाई वो एक बेटी थी, बेटा था, बेटी नहीं, बेटा था। एक बेटा था और भाई ये दो माँ बाप। बाप बेचारा भाई दिहाड़ी मजदूरी करके न अपने बालकां का पेट भरे था। तो भाई जब वो लड़का मेरे ख्याल में 13-14 साल का हो गया था, तो भाई जब वो बुड्ढे की वा औरत चली गई, बीमार हो गई थी, वो चली गई भाई। तो भाई उस आदमी ने 5-6 साल ब्याह ना करया, वो छोरा भी इतने भाई स्याणा हो गया। फिर भाई वो बूढ़े आदमी की भी इसी मत मारी गई, अक उसने दूसरा ब्याह कर लिया, ले आया किते तो भाई वो छोरा इस बात तै नाराज था। न्यू बोला, तन्ने यो के करया, मन्ने शर्म आवे सै। बूढ़े ने भी भाई इसा जवाब दिया, न्यू बोला, तन्ने छोड़ दूंगा पर इसने ना छोड़ूं। उस दूसरी कै एक लड़की होगी भाई। तो भाई वे दो भाण भाई हो गए, वो छोरा स्याणा हो रहा और वो छोरी भाई घणी छोटी होगी वो छोरे ते। तो भाई उस बूढ़े ने के करया, वो छोरे का ब्याह कर दिया, बहू आ गई। और भाई दो पोते और एक पोती होगी। और भाई एक वो बूढ़े की है छोरी, वा भी उनके बरोबर सी की है। यो है 2-4 साल का, 5 का फर्क होगा, 7 का होगा भाई, होना तो घणा बस। तो भाई उनकी सासू बहुआं की कति नहीं बने, दिन रात रोला पैदा हो भाई उनके घर में। वा तो उन्हें कहे तू लिकड़ जा, और वा उन्हें कहे तू लिकड़ जा। और भाई बेटा ले बहू का पक्ष। भाई वो बूढ़े ने के करया, वो बुढ़िया ने और वो छोरी ने लेकर वो बूढ़ा घर ते लिकड़ गया भाई। अक सारे हाण के कलेश ते अपने एक ओड़ ने किते करके खा लेगा जिब भी ठीक सै। उन्हें भी ना सोची भाई कुछ। वो कह दे ना लोग के एक हाथ ताली बाजे, तो एक हाथ ताली कदे नहीं बाजती, हाथां तो दोनों ते ताली बाजेगी। हाँ, इतना हो जा कि एक का थोड़ा कसूर और एक का घणा कसूर भाई। तो भाई वो उन माँ बेटियां ने लेकर ने लिकड़ गया, घर छोड़ गया। ये भाई पेट तो खाण ने मांगे, तीन तीन पेट। भाई वे किसे जाकर किते शहर में रहण लाग गए, बाजार में। उड़े भाई उन्हें किसे का घर ले लिए, दो चार बर्तन झाड़ू पोछे की तइयां। और बड़ी उम्र की तो वा घणी ना थी, लेकिन वो आदमी बड़ी उम्र का था। भाई वा तीन चार घरां में झाड़ू पोछे करके आवे। और भाई वो बुढ़ा अपनी जिसा भी होवे, उसा किते भुट्टे बेच आया, किते कुछ बर्फ बेच ली, किते कुल्फी बेच ली। वो न्यू काम कर कर भाई वे अपना किराया दे और भाई अपना पेट भरे। उनने भाई न्यू करते करते 1.5 साल ले होया था, वो बूढ़ा बीमार हो गया। तो भाई बुढ़िया ने बेचारी ने दुख सुख पा के दवाई गोली करवाई, पर वे दवाई गोली भाई को काम ना मिल, वो बूढ़ा चल्या गया। ये भाई रह गई दो माँ बेटी। तो भाई किते मेला भरया था, तो वे माँ बेटी दोनों मेले में चली गई भाई। लड़की की उम्र थी उस टाइम पे 9.5 साल की। तो भाई मेले में थी भीड़, तो वो फिर भी अपनी वो माँ वो बेटी का हाथ पकड़ रही थी मेले में। अर भाई वो भीड़ के कारण वो पाछे तै किते इसे बल धक्का लग गया, अक भाई वो माँ का, वो छोरी का हाथ छूट गया। अर मेले में थी भीड़ घणी। वो मेले में तो भाई वो छोरी ने कोई ले गया। भाई वा बेचारी वा लुगाई हांडी उड़े का सारे का ढूंढती, उसने मेले में भाई वा छोरी ना पाई। खूब हांडी बेचारी ढूंढती है, पर पाई कोन्या वा। उसने भाई कोई कितना दूर ए ले गया। तो भाई उसके जो ले गया, उसके औलाद नहीं थी। भेद लाग्या कई साल पाछे। उनने भाई वा कामल पढ़ाई, कामल लिखाई, भाई घर का सारा काम सिखाया। वा छोरी भाई पढ़ाई में इतनी होशियार लिकड़ी, अक वा एक दिन अपने पायां पे खड़ी होगी। अर पढ़ लिख कर भाई वा एक कलेक्टर लागी राजस्थान जिले में। उसकी माँ का नाम तो सरस्वती था और छोरी का नाम अवनी था। तो भाई वा कलेक्टर लाग गई। कलेक्टर लाग गई तो भाई वा किते जित वा खोई थी, वा माँ उड़े रही, जित वे माँ बेटी रहे करती। वो माँ ने वो ठिकाना ना छोड़्या। हालांकि माँ ने सारे काम करे, पर वा बेटी का भेद ना लाग्या भाई। अपर इतनी न्यू रही भाई, वो छोरी रे बेशक खूगी थी, अपर वो छोरी की इज्जत बची रही। इज्जत खराब नहीं करी वो ले जाणिया ने। अर भाई खूब लाड प्यार तै उनने वा बेटी पाली, पढ़ा दी, लिखा दी, अर भाई वा छोरी कलेक्टर लाग गई। कलेक्टर लागणे के बाद अर भाई वा छोरी अपनी ड्यूटी पे चढ़ गई भाई। तो भाई ये बदली सदली तो भाई होती ए रहे कर, यो तो आम बात से। तो भाई वा जित माँ रहे थी, उस बाजार में अर वो छोरी की ड्यूटी लाग गई भाई। तो भाई उसने के करे, वो छोरी के था कोई निशान हाथ पे, दूध जले ओड़ का निशान था, दूध पड़ा बताया जल का, वो ताता हाथ पे दूध, ऊँ का निशान वो छोरी के हाथ पे जले ओड़ का निशान था। तो भाई जब वा बेटी अपने और होते होंगे भाई इनके नीचे, इन कलेक्टर के नीचे ऊपर, भाई मन्ने इतना ज्ञान नहीं है। तो भाई उनने लेकर न वा बेटी दौरे पे गई, सर्वे करण गई। तो भाई जेठ का महीना था, कति कड़कती धूप और गर्मी। तो एक वो जित वा रह थी, वा थोड़ी सी दूर हटी सी बेचण जाए करती ये भुट्टे। म्हारे जिसे भाई न कुकड़ी कह हैं, हरियाणवी भाषा में न कुकड़ी कह दे से, इब आजकल के इन्हें भुट्टे कह दे से। तो भाई वा माँ दूसरे गाम में जाए करती बेचण, आज ही गाम में चली गई, आज वो गाम में चली गई। झाड़ू पोछा सुबह सब काजी का करे करती, वा करके और बीच के टाइम में ये कुकड़ी बेचे करती वा माँ। तो भाई उड़े किसी दूसरे गाम में गई, तो उस गाम के उस छोरी ने वे करने थे, कोई जांच पड़ताल करनी थी, सर्वे करना था, के करना था। तो भाई वो पेड़ के नीचे, मतलब धूप खूब जोर की, और भाई बहुते भूंडी जेठ के महीने की गर्मी, और भाई वो पेड़ के तले बैठी घाम के माँ थी, पेड़ नीचा पर भाई हवा चले थी, वो पेड़ कदे घाम कदे छाया, न्यू था। तो भाई उस छोरी ने के करया, जो के साथ वो का स्टाफ था, आदमी थे, उन तो ड्राइवर तो वा न्यू बोली कि एक बार गाड़ी रोक दे। तो भाई उनके कहे में था, वो बड्डी अफसर थी, उन्नै भाई वा गाड़ी रोक दी उड़ै। वा गाड़ी तै तळै उतरी। वा जा कै नै भाई उस तै न्यू बोली कि आप इतनी धूप में अड़ै क्यों भुट्टे बेच रहे हो माता जी? भाई उनकी माँ की आँख्यां में पाणी आ गया। वा बोली, छोरी बोली कि माता जी क्यों आँख्यां में पाणी ल्याए, के बात? वा बोली, बेटी मैं तो ये भुट्ट्यां तै अपणा गुजारा करूँ सूं। बोले, और कोई नहीं है घर में? अक बेटी मेरा तो परिवार उजड़े 22 साल हो गए। 22 साल पहले मेरा परिवार उजड़ गया। वो छोरी नै भाई गाम का नाम भी बूझ लिया। अर भाई उके अपणे बाप का नाम भी उसतै बूझ लिया, बाकी उसनै न्यू नहीं कही कि मैं सूं वो। तो भाई न्यू होते होते उस छोरी नै उसतै सारी बात बूझ ली। कोई बात नहीं। वो छोरी नै भाई के मन में आई कि एक बार अपणे गाम में जाके देखूं मैं। भाई वा छोरी अपणे गाम में गई अर जिसनै वा पाळी पोसी थी, उके आगै कदे उन्नै जिक्र नहीं करया, क्या है करी। अर ना उननै बूझ्या ले जाणियां नै, बेटी तू कड़े की सै, के सै, के ना। वे क्यों बूझैं भाई, वे तो उन्नै ले गए मेले मां तै। तो भाई उन्नै फेर के करया, वा छोरी एक दिन अपणे गाम में चली गई ड्यूटी पे, तै वो ड्यूटी के लत्त्यां में चली गई भाई। उन्नै जाके भाई आस पड़ोस में बूझ्या, अक अड़ै फलाणे का घर था। बोल्या कि वे तो तीन थे गे माँ बाप, अर वे तो इब उन्नै काढ दिए थे। अर फेर बोल्या, ये इस छोरे का अर वो एक बाळक बीमार हो गया, वो ठीक नहीं होया। उननै फेर भाई टोटे के चलते उननै वो मकान बेच दिया, अर वे भी गए अड़ै तै मकान नै बेच के। छोरी के तो भाई और भी पसीने आ गए, अक भाई भी गया अड़ै तै। तो उन्नै बूझे भाई कितै बेरा हो? अक ना, हमनै ना बेरा, किसे नै भी ना बताई भाई, ना किसे नै बेरा था भाई कित गए हैं, कित ना गए हैं। फेर भाई वा छोरी अगले दिन, वा उड़ै तै चली गई उहे दिन। अगले दिन फेर भाई उस छोरी नै कितै दौरे पे जाणा था। फेर उसनै भाई वा उड़ै बैठी पाई भाई, वो पेड़ के तळै वे अपणे 10-12 भुट्टे लेवै। अर भाई उड़ै बेचारी, के रेट था उस टाइम में, कुछ भी रेट ना था, 22-23 साल पहले की बात सै जी, ईब की बात कोनी है। तो भाई वो उन्नै फेर वा गाड़ी उड़ै जाके रुकी। उसनै भाई फेर ये बात का जिक्र करया उस छोरी नै, अक यो तो बताओ एक बार, अक फेर गांव में घर था तो वहाँ कौन था? उन्नै दोबारा बूझी, पहले दिन बूझ गई, दोबारा फेर बूझ ली। जब उसनै फेर बता दी कि न्यू न्यू बात थी, तो भाई उसकी माँ कै कितै अड़ै निशान था घिट्टी के ऊपर। उसनै भाई वा अपणी माँ पहचान कै नै, अर उनकी आँख्यां में आंसू आए, पर उसनै आंसू बाहर नहीं काढ़े, भीतर भीतर पी गई उन आंसू नै। पी कै नै भाई आंसुआं नै अर खड़ी हो कै नै बोली, माता जी एक बार खड़ी हो। उसनै अपणी माँ नै भाई वा न्यू ठाण लागी, तो वो छोरी का अड़ै तो हाथ जळ रह्या था, उका दूध का निशान था, वो जळे होड़ का दूध का, वो दिख गया। उसनै देखते ए भाई, वो छोरी के तो उसकी माँ के हाथ अपणे आप छूट गए, वो माँ नै हाथ छोड़ दिए। वा बोली, बेटी तेरा के नाम सै? बोली, मन्नै ना तो काल बूझी ना आज। कति बुजुर्ग हो चुकी थी भाई वा। दुख के हो, इंसान नै दुख ए बूढ़ा करै। तो भाई वो बोली कि मेरा यो नाम, तेरी माँ का? कि मेरी माँ का यो, तेरे पापा का? कि यो, अर जो वो तेरा भाई था उसका भी नाम याद है? बोली, हाँ उसका भी नाम याद है। के नाम सै उका? अक रामू कहे करते उन्नै, रामू था मेरा भाई। उसनै भाई सारी बता दी, माँ नै भी बता दी, बेटी नै भी। माँ नै भी न्यू बेरा लाग गया कि तेरी सै यो, अर बेटी नै भी न्यू बेरा लाग गया कि मेरी माँ सै यो। वा बोली कि माता जी खड़ी हो। वा उन्नै भाई ठा दी, वा उन्नै माँ छोड़ के दूर हट गई। उन्नै फेर करे छोरी नै न्यू दोनों हाथ का, जे माता जी हाँ, अक चल मेरे साथ। वा बोली, बेटी मैं कड़े जाऊंगी? बोली के आप मेरी माँ सो। न्यू कहते हैं भाई, माँ बोली, बेटी तू मेरी बेटी सै। मेरी बेटी के आड़े निशान था, दूध तै जली थी। उन्हें भाई वा फेर कति कन्फर्म होगी भाई, ये माँ बेटी। वो तय के साथ भाई उसने उड़े ले आई, उसकी भाई उड़े सेवा पाणी करे। अर भाई फेर उसने अगले दिन के करया, जिसने वा पाली थी, उसके धोरे लेगी भाई उस माँ ने। उन अपनी माँ तै बूझी, अक माँ तन्ने कोशिश करी मेरी ढूंढण की? अक हाँ बेटी, मन्ने बहुत, मन्ने वो लिखवाई भी कितै अर भाई गुमशुदा की भी वो करी, सारे काम करे बेटे किसे ने, पर मन्ने पाई ना। अगले दिन वो छोरी ने भाई उड़ा ड्यूटी पाण कर बोली, 20 साल, 22 साल पुरानी सारी जितनी भी फाइल हैं, वे काढ़ के ल्याओ। उनने काढ़ी, उन अपनी माँ तै भी बूझी कि माँ तेरे कुछ याद हो? अक बेटे दो आदमी खड़े थे मेरे पाछे, अर उस आदमी का इतनी लंबी यहाँ की न्यू मूछ थी, अर उसका आड़े तै यो कट रहा था। बोली, ठीक। छोरी ने भाई अपनी जांच पड़ताल काढ़नी शुरू कर दी। उस दिन भाई वा माँ बीमार होगी, वो माँ ने भी नहीं बचा पाई भाई। चार दिन रही थी माँ बेटी। उस दिन सार जो बीमार थी, उस दिन पूरी रात माँ बेटी भाई ये बतलाई। माँ ने सारी हिस्ट्री बता दी कि मैंने यो यो दुख झेल लिया। बेटी ने बता दी, और दो माँ बाप वे भाई जिसने वा पाली पढ़ाई लिखा कर अपने कामयाब करी थी। तो भाई माँ बेटी का वो उड़े जाकर मिलाप होया, तो कितना दुख काट्या भाई। बहू बेटियां ने घर तै काढ़े थे, उड़े वे गाम में बहू बेटा भी नहीं रहे, वे भी उड़े तै बेच खोच कर चले गए। तो भाई, इसी वीडियो तै तमने मेरी के सीख मिलेगी? लाइक, शेयर, सब्सक्राइब करियो। थारी एक सब्सक्राइब मेरे तिया भाई बहुत अनमोल है। और इस वीडियो के ऊपर सुन के कमेंट जरूर करियो भाई। तो इसा कोई भी अपने माँ बाप के साथ मत करियो भाई, अपना तो कहना यो ही है। बूढ़े सब ने होना है, सबके भगवान औलाद दे है भाई। तो इब मैं भाई वीडियो ने करूँ सूं एंड। सब भाण भाइयां ने हाथ जोड़ कर ने और राम राम। आखिरी निचोड़ इस वीडियो का के निकल्या, बताइयो भाई, मैंने के निकल्या। तो सब ने राम राम।